शक्ति धकाः धाइ का। ला, अधिष्ठान शक्तिया कारणं यानाः जक झीपिं न्हिं न्हिं वने धकाः मनय् तये फइ धर्मयागु अवस्थाय्। अधिष्ठान शक्ति बमलाः धायेवं छु जुइ? अल्छी चाइ। हला, अधिष्ठान शक्ति व अल्छी धयागु ठ्याक्कै उल्टा। अधिष्ठान धयागु न्ह्याः वनेगु, हला, मेहनत यायेगु, उत्साह जुइगु। तर उकिया ठ्याक्कै उल्टा छु जुइ धाःबलय् अल्छी चायेगु, मेहनत मयायेगु। अले अल्छी चाल धायेवं उलिसिनं अधिष्ठान याःसां नं पूवंके फइ मखु का, उपासक उपासिकापिं। खः कि मखु? हाँ? आः थौंकन्हय् वा वःगु समय गुलिसिया अधिष्ठान याःगु जुइ। आः थौं वा व, फय् व धकाः धाल धायेवं छु जुइ? व अधिष्ठान याःगु पूवने फइ मखुत, उपासक उपासिकापिं। उकिं अधिष्ठान मखुसा, अधिष्ठान धयागु या हे मयायेगु, या हे मयायेगु। उकिं छुं हे मपं। तर अधिष्ठान याये धुंकाः उपासक उपासिकापिं, छुं नं याये धकाः मनय् तये धुंकाः, व पूवंके धकाः मनय् धुंकाः, वा वयेमा, फय् वयेमा, छकू भचा भचा ज्वरय् वयेमा, भचा भचा सेखं चायेमा, हला, न्ह्यागु हे ज्या दःसां नं व अधिष्ठान याये धुंकूगुलिं पूवंके माः का। अनं लिपा चाहिँ नि मेमेगु ज्या यायेगु का। मखुसा अधिष्ठान थ्व मनय् तये धुंकाः, याये धुंकाः व पूवंके मवल धायेवं जीवनय् सफल जुइत नं थाकु का, उपासक उपासिकापिं। जीवनय् छिकपिन्सं धाइ नि, जितः थ्व मजू, व मजू, थ्व पूमवं, व पूमवं धयागु छाय् धाःबलय् थज्याःगु कारणं यानाः। अधिष्ठान याइ, तर अधिष्ठान पूवंकी मखु। पूवंकी मखु। छुं याये धाइ, व ज्या बांलाक पूवंकी मखु। हला, सुइत नं छु बी धाइ, व बी मखु। हला, सुइत नं बी धकाः मनय् तइ, व नं अधिष्ठान हे खः। सुइत नं छुं बी धकाः मनय् तइ, थ्व चिज बी धकाः मनय् तइ, व चिज बी मखु। अनं लिपा छु चिज बी धाःगु खः, व चिज हे बी मखु, मेगु चिज ब्यू वनी। हला, धाल धाःसा छु जुइ? थःगु स्वभावं यानाः थःत नं अथे जुइ। धर्म पनाच्वनी मखु। हे झीत धर्म, हला, झीसं छु छु यात, धर्म याःसा धर्मया कथं हे फल दइगु जुल, थ्व मनय् कयादिसँ उपासक। थःम्हं गु तरिकां धर्म पुण्य यात, व अनुसार हे झीगु जीवनय् फल पावे जुइ खः ला। थ्व भगवान बुद्धं झीत स्यना बिज्याःगु, धया बिज्याःगु उपदेश थ्व। अधर्मया कथं छु छु यात, अधर्म कथं हे छिकपिन्त उकी विपाक भोगे यायेमाः, मयः मयः धाःसां। भिंगु ज्याया विपाक नं मयः मयः धाःसां नं उकी फल दु। भगवान बुद्धं धया बिज्याःगु भिंगु ज्याया फल धयागु थःगु किचः थें ल्यूल्यू वइच्वनी हं, किचः थें ल्यूल्यू। किचः वल धकाः झ्यातु मजूनि, जू ला उपासक उपासिकापिं? हां, किचः वइ ला पासा थें नि। याउँसे च्वं, याकःचा वनीबलय् पासा वयाच्वं थें च्वं। खः ला कि मखु? धर्म पुण्य क्वातुपिन्सं, धर्म क्वातुक यात, पुण्य धर्म बांलाक यात धाःसा, क्वातुक यात धाःसा, मयः मयः धाःसा जीवनय् याउँ याउँसंगु फल वइच्वनी। आनन्द आनन्द जुइगु फल वइच्वनी। ला, मनय् शान्ति जुइगु कथं, सन्तोष जुइगु कथं फल वइच्वनी। थःम्हं सोचे मयाः, मयाः मयाः जीवनय् बांबांलाःगु फल प्राप्त जुइच्वनी। खः ला कि मखु उपासक उपासिका? अधर्म यात धाःसा, ला मखु ज्या यात धाःसा, मत्यःगु ज्या यात धाःसा, कर्पिन्त दुःख बीगु कथं ज्या यानाच्वन धाःसा, गारिया ल्यूल्यू, द्वहंया ल्यूने गारि दइ, गारि झ्यातुक साला यंकू थें। ला, द्वहंया न्ह्याबलें गारि साले माल नि ला, व नं खालि व मखु, छु जाव, तन्न जावपति झ्यातु वः थें तुं झीत नं छु जुइ, झीगु ल्यूने झीसं याःगु कथं उकी झ्यातु विपाक नं झीत मचाय्क हे वइ। मखु कथं विपाक भोगे याये माली हं। मज्यू मज्यू जक जुया वइ हं। व नं चिन्तन यायेगु, चिन्तन मयाःगु, कल्पना याःगु नं जुइ फु, कल्पना मयाःगु नं जुइ फु हं जीवनय्। हला, विपाक धयागु थज्याःगु खः, उकिं धर्म माः धाःगु का जीवनय्। धर्म कार्य लगे जुइमाः, धर्म थें तःधंगु झीगु जीवनय् मरु, धर्मया लागि नं छुं समय बीमाः, ला, धर्मया लागि नं समय बीमाः थें च्वं कि माः थें च्वं ले? हँ? दकलय् समय बीगु ल्यनीगु छु? कमय् यायेगु ल्यनी कि, ज्वनावने दइ कि, कमाइया लागि समय ब्यू ल्यनाच्वनी कि जीवनय् ज्वनावने दइ कि, कमय् जक यायेगुलिं व दुने लगे जुयाच्वंगु समय दुने झीसं व ज्वनावने दइगु समय खः ला? छिकपिन्सं गर्भंनिसें मांनं मचा छम्ह ब्वलंकी, तःधिकः जुइ, ल्हाय्म्ह जुइ, ब्याहा यानाबी, ब्याहा छ्वइ, उकिया लागि समय जीवनभर बियातःगु दइ, तर व समय ब्यूगुलिं न्ह्याबलें दइ ला? व काय्म्ह न्ह्याबलें लिक्क दइ ला धयागु छिकपिन्त? तर समय ला ब्यू खः नि। परिवार सुख दइ धकाः काय्म्हय्‌पिन्सं थःत स्वइ धकाः मांबौनं जीवनभर समय ब्यू खः। उकिया लागि जीवनभर मेहनत यानाः कमय् याःगु खः, धन सम्पत्ति कमय् याःगु खः, समय बिया। ला, गुलिं गुलिं मनूत अज्याःगु परिवार सुखया लागि काय्म्हय्‌पिनिगु लागि समय बियाच्वंगु दइ, ला, अनंलि धन कमाइया लागि समय बियाच्वंगु दइ। अप्वः का स्व ला धाःसा खः जीवनय्। स्वयादिसँ छकः, झी जीवनय् छुकिया लागि अप्वः समय बियातःगु दइ? छुकिया लागि? छुकिया लागि दइ स्व, उपासक उपासिकापिं। मनय् चाल। ला, 80 वर्ष उमेर दत धाःसा, 80 वर्ष दुने, ला, 24 घण्टा दिनकथं स्वल धाःसा, न्हिं न्हिं व काउन्ट यानाः स्वल धाःसा, ल्याखनाः स्वल धाःसा, 80 वर्ष दुने व समयत दुने झीसं घडी चाःहिलाच्वंगु समयत छुकिया लागि अप्वः बियातःगु दइ थें च्वं? छुकिया लागि? मखुसा परिवार लागि बियातःगु दइ, काय्म्हय्‌पिनिगु लागि बियातःगु दइ, उखें थुखें जुयाः कमय्‌या लागि बियातःगु दइ। अप्वः स्वल धाःसा हे चल सम्पत्ति, अचल सम्पत्ति रक्षा यायेमाः या दय्‌केमाः धकाः बियातःगु दइ। ला, खः कि मखु उपासक उपासिकापिं? तर धर्मया लागि, सेवाया लागि गुलि समय बिल जुइ? 80 वर्ष उमेर दत धाःसा गुलि समय बिल जुइ? हँ? तसकं हे कम बियातल दइ। तसकं हे कम बियातल दइ। हँ। छुं जुयाः धर्म मथुया धइगु अलग हे, धर्म थुइ धुंकाः नं गुलिसिनं समय बी मखु उपासक उपासिका। मचाः। न्ह्याबलें संसारय् च्वने दइ धकाः जक मनय् दइ जुल। उकिं स्वयादिसँ उपासक उपासिकापिं, थ्व धर्मया लागि समय बी धइगु अमूल्य समय खः। जीवनय् दकलय् अमूल्य समय हो थ्व। 1 घण्टा समय धर्मया लागि, पुण्य कार्यया लागि, ला, 24 घण्टाया दुने 1 घण्टा समय बी धइगु थ्व धइगु जीवनय् अमूल्य समय धइगु थ्व। मेगु समय अमूल्य समय मखु हे उपासक उपासिका। थ्व जीवनय् तसकं हे अमूल्य व अमृत व समानगु समय जुइच्वंगु दु थ्व। थ्व चाइ मखु। छाय् अमूल्य समय धाः? थ्व जक ल्यनाच्वनी जुल जीवनय्। थ्व जक लुमंकेत झीत ग्वाहालि जुइ जुल। परे जुइबलय् ग्वाहालि जुइ धयो छुकिं, थःथः याकःचा जुइबलय् ग्वाहालि जुइ धयो छुकिं, धर्म उपासक उपासिकापिं। थःम्हं गुलि नं याःगु धर्म फुक्क लुमना वइ, बांलाःगु ज्या लुमना वइ, मखु ज्या नं लुमना वइ। ला धर्म क्वातुक्क यानाच्वंपिं जूसा धर्मया कथं यक्व लुमना वइ, व बल्लाइ मन। तर पाप यक्व यानाच्वंपिं जूसा धर्म भचा भचा जक यानाच्वंसा धर्म लुमनी मखु स्व। अन पाप हे लुमनी। पाप हे लुमनी उपासक उपासिकापिं। गु अप्वःयात व लुमनी मखु ला? स्वयादिसँ उपासक उपासिका। झीसं जीवनय् गु अप्वः यात व अप्वः लुमनी। धाःबलय् पाप अप्वः यानाच्वंगु दु, धर्म धयागु भचा भचा जक याःगु जूसा अन धर्म याःगु मगाः। भिंगु ज्या याःगु मगाःगु ज्या यानाः व भिंगु ज्यायात थःत परे जुयाच्वंगु अवस्थाय् भिंगु ज्या लुमंकेत अःपु मजू उपासक। लुमना वइ मखु, काचाक्क लुमंके धाःसा नं लोभना जक च्वनी, लोभना जक च्वनी। अले अन ला धर्म बल्लात धाःसा भचा भचा जक मखु ज्या यानातःगु जूसां नं व धर्म अप्वः याःगु ज्या यानाः व मखु लुमनी मखु। मखु लुमनी मखु, व छु अप्वः याःगु व लुमना वइ। थ्व धयागु झीगु जीवनय् अन्तिमय् जुइगु घटना धयाच्वनागु उपासक उपासिका। अन्तिमय् लुमनीगु थथे खः। झीगु जीवनय् अन्तिमय् लुमनी धयागु थ्व हे तरिका। छु अप्वः यात, छु अप्वः यात बल्लात व क्वातुल, व जक लुमनी, व जक लुमनी। व जक लुमनाच्वनीगु अवस्थाय् पाप अप्वः लुमंका वन धायेवं ख्वाः खिउँक तयाः सिनावनेमाली। ख्वाः खिउँ, ख्वाः चकनी मखु छु। गुलिं संसारय् न्हिला सिनावनीपिं दु। खः? न्हिला मुस्कान, मुस्कान कयाः सिनावनीपिं दु। गुलिं मनूत ख्वाः चक्कंकाः सिनावनीपिं दु। गुलिं मनूत ला ख्वाः तसकं हे क्रोध कयाः, तंया स्वभाव पिकयाः सिनावनीपिं दु। गुलिं मनूत ला ख्वाः खिउँक तयाः सिनावनीपिं दु। विविध कथं अन्तिमय् झीगु स्वरूप फरक जुइ। व स्वरूप छाय् फरक जुल धाःबलय् छु लुबं कथं, अन्तिमय् लुबं, गु क्वातुक लुबं खः, व क्वातुक लुबं कथं जूगु। क्वातुक ख्वालं सी दइ हं, छु जुयाः आः गन जन्म जुइ धकाः। अन्तिमय् ख्वाः, अन्तिम अवस्थाया ख्वाः दुने ख्वालं मनूत छु जुइ, गय् गति लाइ धयागु सीके फु उपासक उपासिकापिं। आः झीपिं ख्वाः चक्कंकाः वनेगु कि न्हिला वनेगु कि आः गथे यानाः वनेगु? झी ख्वाः चक्कंकाः वने माल, न्हिला वने माल। ख्वाः हे इपुसे च्वं ला, सीसां नं वया ख्वाः न्हिल ख्वाः व मुस्कान दु धाय्‌का वने माल। ला ख्वाः छप्ति खिउँसे मजू धाय्‌का वने माल नि। धाःबलय् ख्वाः चक्कंकाः वने, न्हिला वने, मुस्कान दय्‌काः वने जक धयां मज्यू। व मुस्कान दय्‌केगु कथं, व मुस्कान फुक्कं दय्‌केगु थ्व मन। मन, अन्तिमय् थ्व मन धकधक जुयाच्वनी, मन लुमंकाच्वनी। अन फुक्क लुमना वइ, लुमना वइ धयागु अले अन जिं न्हाचः धयाथें तुं छु अप्वः यात व हे अप्वः लुमनी। जीवनय् थथःगु जीवनय् थःम्हं छु अप्वः यात व हे अप्वः लुमनी, व हे अनुसारं झीगु ख्वालं पिहां वइ। उकिं ख्वाः चक्कंकाः न्हिला वनेगु कथं हे झीसं धर्मया लागि नं समय बीमाः उपासक उपासिकापिं। ला 1 घण्टा फु ला, 2 घण्टा फु ला, जीवनय् न्हिं छकः जूसां नं न्हिं छकः 24 घण्टाया दुने कम्तिनि 1 घण्टा फु ला, 2 घण्टा फु ला, छुकिया लागि समय बीमाल उपासक उपासिका? छुकिया लागि? धर्म पुण्य कार्यया लागि समय बियादिसँ, व जक जीवनय् अमूल्य खः। व जक धात्थें ज्वनावनेगु खः उपासक उपासिकापिं। भचा भचा, भचा भचा यानाः जाया वइ थें तुं धर्म नं 1 घण्टा ब्यूगु, छन्हु 1 घण्टा बिल, कन्हय् नं बिल, ला महिना भित्रय् गुलि घण्टा धर्म पुण्य ला उकिं जाया वइगु जुल नि। जाया वइगु धयागु व नि। धन सम्पत्ति जक जाय्‌कां मज्यू हो उपासक, धन सम्पत्ति ज्वनावने दइ मखु। काय् म्ह्याय् 12 जवाना काय् म्ह्याय् दःसां नं ज्याखलय् मजू, व ज्वनावने दइ मखु। ला न्ह्याक्व ब्याङ्कय् ध्यबा ति व ज्वनावने दइ मखु, चलन सम्पत्ति ज्वनावने दइ मखु। ला छाय् ज्वनावने दइ मखु धाःबलय् उपासक उपासिकापिं छाय् स्यू ला? छाय् धकाः धाल धाःसा, उकिं प्रश्न यात धाःसा, व धयागु मनय् दइगु मखु का। मनय् दइ मखु, पिने दइ खः। पिने, फुक्क पिने हो। मनय् दु धकाः छिकपिन्सं न्ह्याक्व हे धाल हो। परिवार पिने मखु ला? थः जहान पिने, थः काय् म्ह्याय् पिने दइच्वनीगु पिने। हला, धन सम्पत्ति पिने, चल सम्पत्ति पिने। हला, तर मनय् न्ह्याक्व हे तःसां नं मनय् क्वातुक्क थयाच्वने धयागु धर्म पुण्य कार्य पाप जक। पाप व धर्म जक मनय् निधान ब्याङ्कय् तइतइ। थ्व ब्याङ्क, तःधंगु ब्याङ्क। मन धयागु तःधंगु ब्याङ्क, दकलय् मूल्यवान ब्याङ्क। खः कि मखु? थ्व मूल्यवान ब्याङ्कय् मूल्य दुया तइदिसँ आः। हँ? समय वनाच्वनी दि, झीगु जीवन मूल्यवान जुइ ला। उकिं मंगल सूत्रया बाखं कना वइच्वनागु खः। उखुन्हु छिकपिन्त थ्व हे सातौं मंगलया बारे कने ला धुन। अय्‌सां नं थुकिया खँत गुलिं गुलिं खनेमाः थें धकाः मनय् वइच्वन। उकिं बहुश्रुत जुइगु नं मंगल, सीकेगु धइगु नं जीवनय् मंगलया कारण खः धकाः धइच्वनागु खः उपासक उपासिकापिं। मसः मस्यू जुइगु नं मज्यू जीवनय्, थ्वथः धाय्‌का च्वनेमाली, थ्वथः धाय्‌का च्वनेमाली धकाः नं उखुन्हु धया धुन छिकपिन्त। मसः मसीका च्वनेबलय् छु जुइ, झीत समाजं मनूतय्‌सं छु हेला याका च्वनेमाली। छुं हे मसः का, अछः हे मसः धकाः च्वनेमाली। ला, थ्वथः, थ्वथः धइगु व खः झीत। छाय्? वं छुं हे मसः जुइ। मसः मसः धकाः धायेगु भचा झीत जीवनय् गथे थें च्वं। न्ह्यागु नं स्यू धाय्‌का च्वनीबलय् न्ह्याम्हसिनं हाय हे धाय्‌का च्वने दइ। स्यूम्ह खः व, सःस्यूम्ह खः, थूम्ह खः, न्ह्यागु नं याये सःम्ह खः, हला? न्ह्यागु नं स्वयाः ज्या याये सःम्ह खः, धाये सःम्ह खः, खँ ल्हाये सःम्ह खः धकाः सःस्यू विद्वान धाय्‌का च्वनेगु ला कि मूर्खम्ह, ग्वाज्यःम्ह, थ्वथःम्ह, ध्वाध्वाःम्ह धाय्‌का च्वने का उपासक उपासिकापिं। सुयां नं यइ ला मखु, थ्व शब्द न्यने हे यइ मखु बदे। हला? ग्वाज्यः, ध्वाध्व, थ्वथः, मूर्ख, विद्वान मजूम्ह, अ छ हे मस्यूम्ह, न छ हे मस्यूम्ह धाय्‌का च्वने ला झी सुयां यइ मखु थें च्वं, यः ला? सुयां हे मयः। सकसियां छु याः? सःस्यूम्ह, स्यूम्ह, हला? ज्या सःम्ह, च्वय् सःम्ह, खँ ल्हाये सःम्ह, हला? धाये जक यः नि ला। उकिं भगवान बुद्धं थ्व हे धाःगु का। जीवनय् सःस्यू जुइ धइगु नं छगू मंगलया कारण खः, जीवन बिना वनेगु कारण खः, जीवन उन्नति जुया वनेगु कारण खः, हला? जीवन मंगल जुइगु कारण खः, खः कि मखु उपासक उपासिका? खः नि ला। झी आखः मसय्‌का च्वने गुलि दुःख, हला? गुलि दुःख नि, तसकं दुःख उपासक उपासिकापिं। आखः मसल धायेवं फसय् नं जुइ। जीवनय् आखः मसयाः फसय् जूपिं यक्व दु। म्हिगः नं भन्तें बाखं कने धुंकल फसय् यात। हला? थःम्हं हे कमय् याःगु धन सम्पत्ति खः, छेँबुँ खः, तर आखः मसःबलय् साइन यात। व छु च्वयातःगु धकाः नं मस्यू, खः खः धकाः धाल, छन्त छंगु लागि हे च्वयातल धाल, अन मखु मखु च्वयातल। च्वयाः मखु मखु खः, थःम्हं ब्वने सःगु नं मखु। हला, छंगु लागि हे च्वयागु खः धकाः धाल, खः जुइ धकाः विश्वासं साइन यात, फुक्क वन। छेँ नं वन, बुँ नं वन, कमय् याःगु फुक्क हे वन। काय् म्ह्याय्‌पिन्सं नं फसय् याइ, अज्याःपिं मूर्खपिं, स्वार्थी काय् म्ह्याय्‌पिं दत धायेवं नं मांबौपिन्त फसय्, मांबौपिं आखः मसय् फु। हला, अले मांबौपिन्त माया दया ममता काय् म्ह्याय्‌पिं दुबलय् काय् म्ह्याय्‌पिं नि खः नि, इमिसं छु याइ, जिमित माने, जिमित पालन पोषण याइ धकाः साइन याइ, या ल्याप्चे तइ। साइन याये ला सइ मखु, ल्याप्चे तइ नि, पतिं छां ल्याप्चे तइ का जिल ला। छु जू ल्याप्चे तयेमाः धाःगु छु? न बुँ न छ हे मसः, अ छ हे मसःबलय् फसय् जुइ जुल। गुलि फसय् जू, गुलि फसय् जू। मनूत आखः मसयाः तसकं फसय् जू। आखः मसयाः झेलय् वनेमाली। थःगु कारणं मखु आखः मसयाः, थःम्हं मसियाः साइन यात, मसियाः साइन यानाबीबलय् थःम्हं मयाःगु ज्या मेपिन्सं याःगुलिं थःम्हं ल्याप्चे तल जुइ ला। तःबलय् थः फसय् जुल, याःगु मेपिन्सं। याःगु थःम्हं मखु, तर मेपिन्सं यानाः नं थः मसयाः, ब्वने मसयाः, धाःगु मथुयाः छु जुइ? फसय् जुइ जीवन। तसकं दुःख थ्व। मसय्‌का च्वनेगु धयागु। उकिं भगवान बुद्धं मसल धायेवं दुःख नं जुइ, मसल धायेवं समाजय् इज्जत मरुम्ह नं जुयाच्वनी हला। मसल धायेवं गुलि जीवन थाहां वनेमाःगु खः, बांलाः वनेमाःगु खः, समाजं विश्वास पात्र जुयाच्वनेमाःगु खः, समाजय् हला प्रसिद्ध मनू जुयाच्वनेमाःगु खः, व फुक्क मरया वनी धाःगु हला, मरया वनी धाःगु। उकिं वसपोलं थ्व बहुश्रुत ज्ञान धयागु गुलि गुलि झीके दत, उलि उलि झीपिं बांलाःपिं जुइ, भिंपिं जुइ। अथे थ्व बहुश्रुत ज्ञान धयागु विविध ज्ञान झीसं कायेमाः, छगू जक ज्ञान कयाः मगाः। विविध विषयलय् झीके ज्ञान दुपिं जुइमाः, सय्‌कूपिं जुइमाः, छगू विषय जक मखु, यक्व विषय सम्बन्धी, यक्व बारे, यक्व बारे गुलि सय्‌कल उलि हे थःत बांलाः जुल का। ला, स्कुलय् जूसा छम्ह विद्यार्थी गणित विद्या जक सय्‌कां नं मगाः। ला, विविध विषय सय्‌केमाः, गणित नं सय्‌केमाः, नेपाली भाय् नं सय्‌केमाः, इङ्ग्लिस भाय् नं सय्‌केमाः, विज्ञान नं सय्‌केमाः, सामाजिक शिक्षा नं सय्‌केमाः, गुलि सय्‌केमाः ला, च्यागू च्यागू झिगू झिगू विषय ला सय्‌केमाः नि ला। व च्यागू च्यागू छगू जक विषय ज्ञान दयाः नं जीवनय् व जाँच पास जुइ मखु। व फुक्कय् च्यागू विषय दःसा व च्यागू विषय हे व ज्ञान दुम्ह जुल धाःसा उकी सफलता दइ। च्यागू विषय नं दयेमाः, भाषाया ज्ञान नं दयेमाः। भाषा जूसां नं विविध भाषाया ज्ञान दःसा थःत हे ज्यू। थःगु जीवनय् ला सकसितं नं बांलाःम्ह धाय्‌का च्वने दइ, भाय् यक्व सःस्यूम्ह धाय्‌का च्वने दइ। धाःबलय् थ्व हे धाःगु ज्ञान धयागु छगू पाखें जक दयाः मज्यू, छगू विषय जक कयाः नं झीसं मज्यू। ज्ञान धयागु गुलि काये फत, गुलि विषय काये फत, गुलि बारे, थीथी विषय बारे झीसं सय्‌के सीके फत धाःसा व सःस्यूम्ह धाइ। न्ह्यागु नं स्यूम्ह, न्ह्यागु नं खँ ल्हाये सःम्ह। ला छगू जि नेवाः भाय् जक सः जक धयां मजिल नि। नेपालय् च्वनीबलय् नेपाली भाय् नं सये माल। ला नेवाः भाय् जक सल धायेवं नं झीत, नेवाः भाय्, जिमिगु भाय् छुं हे मदु धकाः थःत मालीबलय् छु जुल? छु जुल? नेपाली भाय् मसल धायेवं अफिसय् ज्या धयागु नेपाली भाय्। अले व अफिसय् वनीबलय् नं व भाय् मसयाः नं फसय् जुइ। भाषाया ज्ञान मदयाः। ला भाषाया ज्ञान मतयाः नं झीसं ला झीपिं फसय् जुइ। धाये सःगु नं मखु, वं धाःगु थूगु नं मखु, वं धाःधाःति खः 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 धयाच्वन। वं छु धाःगु छु धाःगु, छु खँ ल्हाना छु खँ ल्हाना झीत फसय् यात। व ला सी मखु। ला उकिं भाषाया ज्ञान धयागु नं झीत झीगु जीवनय् दयेमाःगु जुइच्वन धकाः धयागु। धाःबलय् गुलि विविध ज्ञान दइ, उलि झीगु जीवनय् अःपुइ हं खः। गुलि विविध विषयलय् झीसं सीकाच्वने, थुइकाच्वने, उलि झीगु जीवनय् अःपुइ। गुलि सी मखु, विविध विषयलय् झीके सी मखु, उलि जीवनय् थाकुयाच्वनी। खः। हला, स्यूपिन्त अःपु, मस्यूपिन्त थाकु धाइ मखु ला। स्यूपिन्त फुक्कं अःपु, मस्यूपिन्त फुक्कं थाकु। छाय् अथे जुइ? उकिं थाकु धाये म्वायेक जीवन अःपु धायेत नं विविध ज्ञान दयेमाः, विविध ज्ञानया बारे सीकेगु कोसिस दयेमाः। उकिया लागि मेहनत यायेमाः धइगु भगवान बुद्धं यो उपदेश कथं धयाबिज्याःगु जुल। बिना ज्ञानं छुं हे उन्नति नं जुइ मखु। जीवन उन्नति जुइत झीके ज्ञान गुण दुपिं जुइ नं माः ला, सःस्यूपिं जुइमाः धाःगु व हे कारणं खः। उकिं भगवान बुद्धया उपदेश कथं स्वल धाःसा त्याकीपिन्त त्याकी कथं हे ज्ञान दयेमाःसा गृहस्थीपिन्त गृहस्थी हे तरिकां ज्ञान दयेमाः। ला? निथ्वः। त्याकीपिं धयापिं अलग हे मनू जक धयां मज्यू नि ला। मनूतय् बिचय् थौंकु छु दइ, छगू त्यागी दइ, छगू गृहस्थी जीवन दइ। त्यागी जीवन दइ, छगू गृहस्थी जीवन दइ। धाःबलय् गृहस्थी जीवनय्, गृहस्थी जीवनयात हे माःगु कथं सय्‌के सीके माःगु दु हं, बहुश्रुत जुइ माःगु दु हं, यक्व बहुश्रुत धाःगु यक्व न्यनाः सय्‌काः सीकाः काये माःगु दःसा त्यागी जीवनय् स्वःसां नं त्यागी हिसाबं यक्व सय्‌के माःगु, सीके माःगु, थुइके माःगु ज्ञानत दइ हं। धाःबलय् गृहस्थी जीवनय् गृहस्थी जीवनसं अप्वः सीके माःगु पति त्यागी जीवनय् च्वंपिन्सं सय्‌कल धाःसा त्यागी जीवनय् सय्‌के माःगु पति सय्‌की मखु। योगी मू जीवनय् भिक्षु जीवन खः। भिक्षु जीवनय् च्वनाः सय्‌के सीके माःगु चाहिँ कम सय्‌की। तर गृहस्थी जीवनय् च्वनाच्वंपिनिगु जक अप्वः जीवनय् सय्‌कल धाःसा व त्यागी जीवनय् लागि उलि ज्याख्यलय् मजू हं। अनं लिपा गृहस्थी जीवनय् अप्वः सय्‌के माःगु खँत दइच्वनी। व सय्‌काः गृहस्थी जीवनय् उन्नति जुइगु खँत दइच्वनी। व सय्‌की मखु, तर म्वाः मरु जक। त्यागी जीवनय् च्वनाच्वंगु अप्वः सय्‌काः गृहस्थी जीवनयात फाइदा मरु। स्वयादिसँ। खः कि मखु? ला, गृहस्थी जीवनय् स्वयेसातं गृहस्थी जीवनय् धइगु धन सम्पत्ति कमय् यायेमाःगु, परिवार सम्पत्ति दुगु जीवन खः नि, काय् म्ह्याय्‌पिं दुगु जीवन खः नि, ला, समाजय् च्वनेमाःगु जीवन खः नि। उकिं धाःबलय् गृहस्थी जीवनय् धइगु छगू इज्जतदार जुयाच्वनेमाःगु, समाजय् ला, प्रतिष्ठा जुयाच्वनेमाःगु जुइगु निंतिं गरिब धाय्‌काच्वन धायेवं यइ मखु। यइ ला? यइ मखु। व गरिब मनूतय्‌त वास्ता यइ मखु। उकिं भतले भतले धइगु परिवार जीवनय् धइगु धन सम्पत्ति दयेमाः। खः, धन सम्पत्ति दयेमाः। उकिं धन सम्पत्ति विशेषं कमय् जुइगु ज्याखँत सय्‌के माल नि। खः, धन सम्पत्ति, चल सम्पत्ति वृद्धि यानावने फइगु, चल सम्पत्ति दय्‌कावने फइगु ज्याखँत जीवनय् अप्वः सय्‌के माः, गृहस्थी जीवनय्। अनं लिपा धन सम्पत्ति कमय् यायेगु जीवन खः, गृहस्थी जीवनय् सय्‌केगु धकाः धयाः खुँ ज्या यानाः ला मजिल। खुँ ज्या सय्‌काः नं, खुँया ज्या सय्‌काः नं कमय् याइ नि मनूतय्‌सं। हला, लुच्चा फतंग बारे सय्‌काः नं कमय् याइ नि। भ्रष्टाचारी बारे तरिका सय्‌काः नं कमय् याइ नि। ला, मेपिन्त फसय् यायेगु तरिका सय्‌काः नं कमय् याइ नि। हत्या हिंसाया बारे सय्‌काः नं कमय् याइ नि। हला, याः कि मयाः? व नं सय्‌केगु हे खः। तर व पापी, पाप लगे जुइगु, ला न्ह्याबलें सन्तोष जुइ फइ मखुगु, ला विपाक भोगे याये मालीगु, छन्हु मखु छन्हु विपाक भोगे याये मालीगु, थ्व हे जन्मय्, थ्व हे जन्मय् भोगे याये मालीगु, मेगु जन्म ला दये दनि। थ्व हे जन्मय् झीत परिणाम भोगे याये माः, खुँयात छन्हु मखु छन्हु लाये लाइ, लाइबलय् दण्ड भोगे याये माली, जीवन नं मदया वने फु, जेलय् नं वर्ष जीवनभर नं च्वने माली। ला गुलिं अपराधी जुयाः थज्याःगु अपराध दइकि जीवनभर जेलय् च्वने माली। अज्याःगु अपराधी जुयाः धाःसा जीवनभर पिहां वये म्वाःल का। अनं लिपा गुलिं मखु ज्याया कारणं यानाः फाँसी, फाँसी बिया। खला ल्हातुति त्वाःया देश दु, खुयाकात धाःसा ल्हाः त्वाः दइ। खुँ पटलात धाःसा ल्हाः त्वाःया देश दु। धाःबलय् सल सय्कू खः, थज्याःगु मत्यः मद्यू कथं सय्काः धन कमय् यात धाःसा उकिया परिणाम याकनं हे भोगे याये माली। धाःसा थ्व मत्यः सय्कू जुल का। आः भगवान बुद्धया धर्म कथं जीवनय्, गृहस्थ जीवनय् कमय् याये धन सम्पत्ति माः, तर व धार्मिक रूपं कमय् याये सय्के माः। धार्मिक ज्याखँ यानाः सय्काः, थःम्हं मेहनत यानाः धार्मिक रूपं कमय् यायेगु ज्याखँ यानाः व कमय् याये सय्के माल धाःगु। आः इन्जिनियर जुइ धयागु, व इन्जिनियर विषय सय्केगु धयागु मेपिनि छेँ दनाब्यूगु जुल नि। हला? व धाःगु थःम्हं मेपिन्त बास, बांलाःगु बास, बल्लाःगु बास गथे यानाः दय्केसा, उकी प्रयोग याःसा व बांलाःगु छेँ जुइ, व बल्लाइ धकाः उकी ज्ञान दइ, इन्जिनियरतय्सं सय्केगु का। अले उकथं हे थःम्हं मेहनतं सय्कातःगु कथं मनूतय्त थुइकाः, सीकाः प्रयोग यानाः वं कमय् डाक्टर धयागु नं मेपिन्त निरोगी जुइमा धयागु मनय् तयाः थःम्हं मेहनतं सय्कूगु जुल। मेपिन्त निरोगी जुइमा धयागु मनय् तयाः भचा पारिश्रमिक मेहनत यानाः सय्काः डाक्टर जुयाः वं कमय् हला। आः गुरु जूपिन्सं नं चेलापिं, बांबांलाःपिं चेलापिन्त विविध विषय ज्ञान बीमाः धकाः मेहनत यानाः थःम्हं सय्काः सीकाः कनेक्सन यानाः कमय् धाःबलय् छुं नं ज्या यानाः मेपिन्त दुःख पीडा मजुइगु खःसा, व मेहनत यानाः मेपिन्त दुःख पीडा मजुइगु कथं थःत नं व ला कमय् याःगु थःम्हं सौ स्यूपति ज्या यानाः कमय् याइबलय् उकी आनन्दित जू का। खला, धात्थें व कमय् याःगु जुल का। उकी कथं सुख नं दु का। छाय् थःम्हं बांलाःगु ज्या यानाः या सय्कू कथं, थःम्हं सय्कू कथं व प्रयोग यानाः जिं कमय् याना धाइबलय् उकी सुख दु का। व धयागु काचाक्क विनाश नं जुइ मखु का। विनाश जुइ मखु का। खः कथं सय्काः कमय् याःगु धन सम्पत्ति काचाक्क विनाश जुइ मखु का। मखु कथं सय्काः कमय् याःगु धन सम्पत्ति छु छु जुयाः विनाश जुइ। थःम्हं मचाय्क। उकिं गृहस्थी जीवनय् धयागु धन सम्पत्ति फतले फतले कमय् यायेगु विषय ज्ञान दयेमाः, व खः कथं, सत्य कथं, मखु कथं मखु, मज्यू कथं ज्ञान दय्काः कमय् यायेगु मखु, खः कथं, ज्यू कथं, सत्य कथं ज्ञान दय्काः जीवनय् कमय् याये सय्केमाः धाःगु का। कमय् याये सय्केगु ज्ञान दय्काच्वनेमाः धाःगु, बहु ज्ञान, यक्व ज्ञान दय्काच्वनेमाः। अले लिपा आः धन सम्पत्ति कमय् यायेगु जक खः धकाः ज्ञान दय्काच्वन धाःसा नये त्वनेगु परिवार सुख ला दइ, तर मन शान्ति मदय् का। कमय् जक यानाः परिवार सुख जक दयाः न्ह्याबलें मन शान्ति दइ मखु। उकिं गृहस्थी जीवनय् च्वंसां नं उपासक उपासिकापिन्सं, गृहस्थी जीवनय् च्वंपिन्सं धर्मया ज्ञान नं भचा भचा सय्काः सीकाः तयेमाः। धर्म यायेमाः धयागु नं भचा भचा सय्केमाः। गृहस्थी जीवन धयागु धन कमय् यायेगु कथं यक्व सय्केमाःसा धर्मया बारे नं भचा भचा जूसां नं थथे धर्म यायेमाः खतिं, थथे दान पुण्य यायेमाः खतिं, दान पुण्य यानाः थथे जुइ खतिं, भन्ते गुरुमांपिं धइपिं थथे खतिं, सन्यासी तपस्वी धइपिं थथे खतिं, हला, धर्मय् पलाः न्ह्याकेमाःगु कारण थ्व खः, व खः धकाः छुं छुं धर्मया सम्बन्धित बांलाःगु ज्ञान गिनत नं कयाच्वनेमाः धाःगु का। हला, धन कमय् यायेगु ज्ञान जक दयाः नं जीवन सुख जुइ मखु, छाय् धाःबलय् संसारय् न्ह्याबलें झीपिं च्वनाच्वने दइ मखु, छन्हु मखु छन्हु वने हे माः। गयो विघ्न बाधा वये, व नं झीसं स्यू मखु। विघ्न बाधा हटेया लागि नं झीगु जीवनय् धर्म पुण्य यायेमाः। हँ? उकिं धर्म पुण्य पटक्क, उकिं बारे ज्ञान पटक्क मन्त धाःसां नं झीपिं जीवनय् धात्थें सुखगु जीवन धकाः धाये ज्या मछिं, सायद पीडा विविध कथं मछाय्क मछाय्क थ्व जीवनय् पीडा नं वये, दुःख नं वये ला। गज्याःबलय् गु तरिकां दुःख वइ धकाः धायेफु अवस्था मदु। अज्याःगु अवस्थाय् सह याये मफय्क छु जुइ, मन पीडा जुयाः सिनावने माली। उखुन्हु सह यायेगु शक्ति दय्केया लागि जूसां नं, मनय् शान्ति लागि जूसां नं धर्मया ज्ञानय् नं कयाच्वनेमाः, सय्का सीका च्वनेमाः। थ्व सय्काच्वंगु छिकपिन्सं बाखं न्यना खः। धाःबलय् थ्व गृहस्थ जीवनय् सय्केगु धयागु निगू कथं सय्केमाः। धन कमायेगु लागि नं सय्केमाः, भिंगु कथं, अथें तुं मनय् शान्ति दय्केया लागि नं, ज्वनावनेया लागि नं धर्मया ज्ञान नं भचा भचा जूसां नं न्यनेकने यानाः सय्केमाः धाःगु खः ला। थुकिं यानाः जीवन मंगल जुल। गृहस्थी जीवन जुल, प्रव्रजित जीवनय् स्वल धाःसा, प्रव्रजित जीवन, त्यागी जीवन धयागु विशेषं मेपिन्त नं धर्म कनेमाः, थःम्हं नं धर्म सीकेमाः जीवन। उकिं धर्मया ज्ञान अप्वः जिमिसं सीक। गृहस्थीपिन्त तुं धन कमाय् यायेगु बारे ज्ञान मदुसां नं ल्याः मदु। सायद जिपिं कमाय् यायेगुलिइ लगे जुइपिं ला मखु अप्वः। त्यागी जीवन धयागु ला दु ला त्याग याना वये धुंकूपिं छेँ बुझ्यापिं। त्यागी जीवन धयागु ला दुपिं मांबौपिं ला तयाः त्याग याना वये धुन। दु थःगु सम्पत्ति ला त्याग याना वये धुन धाःबलय् जिमिगु जीवन त्यागी जीवन धयागु त्याग भावनाया जीवन। त्याग भावनाया जीवन। छिकपिं थें ज्याःपिं श्रद्धावान उपासक उपासिकापिन्सं श्रद्धा ब्यू, छु बिल व कयाः जीवन म्वायेमाःगु जीवन। उकिं जिमिगु जीवन धयागु कमाय् लागि हे सय्के सीके माः धयागु मदु का जिमिगु जीवनय्। कमाय् लागि आः विविध ज्ञान विषय सय्का वनेमाल, कमाय् विषय सय्का वनेमाल धकाः व सय्के हे माः धयागु मदु का जिमिगु। तर सय्काः नं मस्यं, तर अप्वः चाहिँ छुकिया लागि समय बीमाल धाःबलय्, टाइम बीमाल धाःबलय्, सय्के माः धाःबलय् धर्म विनयया लागि सय्के माः धयातःगु। ला, धर्मया सम्बन्धी यक्व यक्व भगवान बुद्धया धर्मय् जिपिं लगे जुयाच्वंगु जुयाः वसपोलया 84,000 धर्मस्कन्ध फसा थ्व जीवनय् सय्के माःगु दु। 84,000 धर्मस्कन्ध फसा थ्व जीवनय्, थ्व जीवनय् 84,000 धर्मस्कन्ध भगवान बुद्ध मेपिं मखु। वसपोलं जक कना बिज्याःगु 45 वर्षया जीवनय्, वर्षया दुने 84,000 धर्मस्कन्ध कना बिज्यात। व 84,000 धर्मस्कन्ध स्वंगू कथं विभाजन यानाः सूत्र, विनय, अभिधर्म। सूत्र पिटक, विनय पिटक, अभिधर्म धकाः व 84,000 धर्मस्कन्ध स्वंगू कथं विभाजन यानातःगु दु का। अनंलिपा सूत्रय् दुने यक्व खँत दनि का विभाजन। विनय, अभिधर्म धाःबलय् वसपोलं 45 वर्ष दुने उलिमछि धर्म कना बिज्यात। अब धर्म चाहिँ त्यागी जीवनय्, भिक्षु जीवनय्, भगवान बुद्धया चेलापिं जुइसातं, थ्व त्यागी जीवनय् च्वनासातं वसपोलया धर्मस्कन्ध फतले फतले फसा बुखं सय्के मालाच्वंगु दु का, सीके मालाच्वंगु दु का। व अनुसारं व्यावहारिक चरित्र सुधार याना वना मालाच्वंगु दु का जिमिगु त्यागी जीवन। नियम दु का, छिकपिनिगु नियम व जिमिगु नियम फरक का। छिकपिनि न्यागू नियम चाहिँ च्वंसां नं गाः का, पञ्चशील। हला, पञ्चशील बारे सय्के माल नि। हला, पञ्चशील धयागु छु खः, छाय् पालन याये माः खः धकाः कम्ति नि गृहस्थी जीवनय् च्वनेसातं व सय्के माःगु पति का। सीका तये माःगु का, थुइका तये माःगु पति का। अनंलिपा वस्यां भचा च्वय् जूसा अष्टशील धयागु छु धकाः सीका, थुइका पालन यानाच्वने माःगु का। थथे थथे का। गृहस्थी जीवनय् भचा सीके माःगु नियम धर्म का। जिमिके अथे मखु। जिमि पञ्चशीलंनिसें कयाः शील धर्म नियमत जिमि यक्व यक्व हे दु। व फतले फत व नियम धयागु छाय् पालन याये, सीके माःगु धकाः थुइकाः पालन यानाच्वने माःगु जीवन का। धाःबलय् अप्वः यानाः जिपिं बहुश्रुत जुइ धयागु यक्व सय्का सीका तये माः धाःगु वसपोलया 84,000 धर्मस्कन्ध व लिसे लिसें समाज धयागु फरक फरक जुयावने जुयानिसें समाजय् नं जिपिं च्वनेमाःगु जुयानिसें छिकपिं नाप च्वनेमाः, समाजय् नं जिपिं म्वायेमाःगु जुयानिसें समाजयात, हला, समाजय् न्ह्यागु नं थ्व यानाब्यु धकाः धयाच्वने म्वायेगु छुं छुं नं जिमिसं टेक्निकल ज्ञान धाइ, व नं सय्के माः का। भाषाया ज्ञान नं जिमिसं सय्के माः का। जिपिं विदेशय् चाःहिनेमाः, भगवान बुद्धया भाषा कथं पालि भाय् खः, वसपोलं ल्हानाबिज्याःगु भाय् जक सय्काः धर्म सय्कूसा गाः का धकाः नं च्वने मज्यू का जिपिं। च्वने मज्यू। छाय्? समाजय् फुक्कसिनं ल्वय्के माःगु जीवन जुयाः निंतिं जिपिं विविध भाषाया ज्ञान नं जिमिके दयेमाः का। भाषाया ज्ञान। विशेषं ला एक नम्बरय् ला इङ्ग्लिस भाय् सः, अंग्रेजी भाय् सल, तर भगवान बुद्धया भाय्, पालि भाय् जिपिं मसल धाःसा मज्यू का। त्याकि जीवनय् सय्कू मखुत का। धात्थें सय्कू मखुत का जिपिं। मेमेगु धाःसा 10 गू भाय् सःसां नं, 10 गू भाषाया ज्ञान जिके दःसां नं, छम्ह त्याकि चाय्कीम्ह भन्तेयाके दःसां नं छुं जुयाः भगवान बुद्धया भाय्, पालि भाय् मसल धाःसा ज्याख्यलय् मजूगु दु त्याकि जीवन। बरु मेगु भाय् मसयेमा, तर भगवान बुद्धया भाय्‌या ज्ञान जिके दत धाःसा व गाः का। दकलय् तःधं थ्व का त्याकि जीवन, भाषाया ज्ञान हे। हला, धाःबलय् मुख्य वसपोलया भाषाया कथं पालि भाय् सय्काः, वसपोलया धर्म सय्काः, अनं लिपा समाजय् ल्वयेगु कथं अंग्रेजी भाय् जुल ला, अंग्रेजी भाय् सल धायेवं जिमिसं संसारय् न्ह्याथाय् वना जूसां नं धर्म मथूपिन्त व भाषां, नेवाः भाषां कना ला मजिल। मजिल नि। थू ला मखुत, विदेशय् मथू नि नेवाः भाय्। नेपाल भाय् नं मथू। हला, मखुसा इमिथाय्‌या थःथःगु भाय्, खँ ल्हायेगु भाय् सय्के माल। चाइनाय् वंसा चाइनिजत जूसा चाइनिज हे खँ ल्हाये सय्के माल। जापानय् वंसा जापानी भाय् हे खँ ल्हाये सय्के माल। हला, मेगु भाषां खँ सय्के माल नि। उकिं गुलि भाषाया ज्ञान दु उलि ज्यू जिमित नं त्याकि जीवनय्। कम्ति नि संसारय् सकसिनं थूगु भाय् कथं अंग्रेजी भाय् जिमिसं सय्कल धाःसा व अंग्रेजी भाय्‌या कथं जिमिसं छु याये फइ? मथूपिं मस्यूपिन्त भगवान बुद्धया धर्म प्रचार याये थनी। कने फइ का जिमिसं। हला, स्वदेशय् जक मखु, विदेशय् च्वंपिं मनूतय्‌त नं प्रभावित याये फइ का। प्रभावित याये फइ का। ला जिपिं छुं हे भाय् मसः, अंग्रेजी भाय् मसः जूसा जिपिं विदेशय् चाःहिल ला ज्याख्यलय् मजू का, उपासकपाखें। चाःहिल खः ला खः जक जुइ का। छाय् मेपिन्त कने सः मखु, मनय् धाये फुक्कं ज्ञान ला दु, तर इमिगु भाषां धाये सः मखुत। इमिसं न्यनी, छु धाः, छु धाः जुयाच्वनी। थःम्हं ला धर्म थू नं खः, फुक्कं थू खः। उकिया लागि छम्ह अनुवाद याये माल, इमिगु भाषां धाये फु माल, इपिं दयाच्वनी मखु न्ह्यःने। न्ह्याबलें भाषा थुइका बीबलय् दइ मखु। उकिया लागि थःके व ज्ञान दत धाःसा ज्यू का। अथें तुं धर्मया ज्ञान मुख्य जुयाः, धर्म विनय ज्ञान मुख्य जुयाः, अनं लिपा थौंकन्हय् स्वल धाःसा विविध साइन्स नलेज नं जिमिके दयेमाः। साइन्स नं ब्वना वयागु खः। स्कुलया विषय, स्कुल, युनिभर्सिटी गथे छिकपिनि गृहस्थी जीवनय् ब्वनेगु खः, व नं ब्वना वया। थौंकन्हय् फुक्क ब्वनेमाः। साइन्स नं ब्वना वया, हिसाब नं ब्वना वया, स्वास्थ्य ज्ञान नं ब्वना वया, हला, इतिहास धाःगु विषय नं ब्वना वया। धाःबलय् त्याकि जीवनय् च्वंसां नं समाजय् ल्वय्का च्वनेमाःगु जीवनय् निं मस्यू धाय्का च्वनेमाः, म्वालेमाः। व विषय नं स्यू, व विषय नं स्यू, व विषय नं स्यू, छुं छुं जूसां नं स्यू, कने फु धाय्का च्वन धाःसा छु जुइ? ए, व भन्ते ला, व त्याकि जूसां नं न्ह्यागु विषय न्यंसां नं धाये फुम्ह जुल धाइबलय् सकसितं नं मानय् याइगु जुल नि। हाय हाय धाय्का च्वने दइ जुल नि। व भन्ते धाःसा धर्म जक स्यू का, मेगु बारे छुं हे मस्यू का। न इङ्ग्लिस भाय् स्यू, न हिसाबया बारे छगः न्यना यानाः हिसाब बारे धाये सः, हिसाब छगः याये सः धकाः धाइ नि। हला, कम्प्युटर, आः थौंकन्हय् कम्प्युटर जूगु अवस्थाय् कम्प्युटर बारे अछः हे मस्यू का धकाः धाय्का च्वने ला मजिल। हला, धाःबलय् कम्प्युटर ज्ञान नं दयेमाल। धाःबलय् त्याकि जीवनय् मुख्य धर्मया ज्ञान नाप नापं मेमेगु विषय नं सीकल धाःसा व बहुश्रुत दुम्ह त्याकि धाइ का। छिकपिनिगु जीवनय् न्हाचः धयाथें तुं धन सम्पत्ति बांलाक कमय् यायेगु बारे विषय ज्ञान व लिपा लिपा नं नाप नापं धर्मया नं ज्ञान दःसा जक धात्थें बहुश्रुत जूम्ह धाइ धाःगु भगवान बुद्ध। थुल ला उपासक उपासिकापिं। अथे तुं बहुश्रुत ज्ञान दय्केगु धयागु स्वंगू प्रकारं दय्केमाः धकाः कनातःगु दु। स्वंगू प्रकारं बहुश्रुत ज्ञान धयागु जिं छिकपिन्त न्हापा नं कनादिल, थौं नं छकूचा कने। लौकिक ज्ञान, आध्यात्मिक ज्ञान व लोकोत्तर ज्ञान धयागु स्वंगू प्रकारया ज्ञान सीकेगु कोसिस यात धाःसा जक पूर्ण रूपं भगवान बुद्धया भाषां धाःसा बहुश्रुत ज्ञानं मंगल जूपिं धाइ। थ्व स्वंगू मध्ये छगू कमजोर जुल धाःसां नं पूर्ण रूपं झीपिं बहुश्रुत ज्ञान दुपिं, यक्व पूर्ण ज्ञान दुपिं धाये ज्यामछि। खय् कमी कमजोर। भगवान बुद्धयात सर्वज्ञ ज्ञानं युक्तम्ह धाइ का। छाय् धाइ, भगवान बुद्धयात बुद्ध जक धाइ मखु, वसपोलया नां यक्व दु का। छाय् 84,000 धर्मस्कन्ध कना बिज्याःम्ह जुयाः निंतिं वसपोलया नां नं यक्व हे दु का। झीसं स्यू बुद्ध जक धाये सः का, भगवान जक धाये सः का। तर वसपोलयात मेगु नां छु, सर्वज्ञ ज्ञान, सर्वज्ञ धाइ का। वसपोलयात मेगु नां सर्वज्ञ। सर्वज्ञ धाःगु छु, न्ह्यागु विषयय् नं ज्ञानं जाःम्ह धाःगु। न्ह्यागु विषयय् नं वसपोलयाके ज्ञान दु। सुइ मनूतय्‌के मदुगु ज्ञान वसपोलयाके दु। सुइ देवपिंके मदुगु ज्ञान वसपोलयाके दु। सुइ ब्रह्मापिंके मदुगु ज्ञान वसपोल, मनूतय्‌गु ज्ञान जक मखु नि। सर्वज्ञ जुइत मनूतय्‌गु स्यूगु ज्ञान जक दयां मज्यू। देवपिन्सं मस्यूगु ज्ञान, ब्रह्मापिन्सं मस्यूगु ज्ञान, सुनानं मस्यूगु ज्ञान पूर्ण रूपं सुइके दइ, व जक सर्वज्ञ बुद्ध धाइ का। बुद्ध धयागु जुइ थाकुले ला। कल्पय् छम्ह जक बुद्ध दइगु। छगू ला कल्प, कल्प, बुद्ध छम्ह जुइत कल्पं कल्प जन्म जुइमाः। आः भद्रकल्पयाम्ह बुद्ध खः शाक्यमुनि गौतम बुद्ध। भद्रकल्पय् न्याम्ह बुद्धपिं जन्म जुइमाः। आः छम्ह बुद्ध जन्म जुइ बाकि दनि का, मैत्री बुद्ध। हला? छम्ह बुद्ध जन्म जुइ बाकि का भद्रकल्पय्। हला? उकिं भद्रकल्पय् जन्म जूम्ह वसपोल शाक्यमुनि गौतम बुद्ध नं सर्वज्ञ ज्ञानं युक्तम्ह धाःगु छु। वसपोलयाके थ्व हे स्वंगू प्रकारया ज्ञान नं पूर्ण रूपं दुम्ह का। वसपोलयाके लौकिक ज्ञान नं दु, वसपोलयाके आध्यात्मिक ज्ञान नं दु, वसपोलयाके लोकोत्तर ज्ञान नं दु। गुलि नं अर्हत जुया बिज्याइपिं धाइपिं वसपोलपिंके थ्व स्वंगू ज्ञान पूर्ण जुइ का। अनं लिपा भगवान बुद्धया धर्मय् पलाः मन्ह्याय्‌कं थ्व स्वंगू ज्ञान प्राप्त याये फइ मखु का, सय्‌के फइ मखु का। निगू जक फइ का, मेमेगु धर्मय् लगे जूसा। छु फइ धाःबलय् लौकिक ज्ञान व आध्यात्मिक ज्ञान चाहिँ न्ह्यागु धर्मं नं सय्‌का सीका काये फइ का। न्ह्यागु धर्मय् च्वंसां नं सय्‌का सीका काये फइ, व लगे जूसा का, मजूसा काये फइ मखु न्ह्यागु धर्मय् नं। तर भगवान बुद्धया धर्मय्, वसपोलया धर्मय् लगे मजुइकं लोकोत्तर ज्ञान छिकपिन्त प्राप्त जुइ मखु का। लोकोत्तर ज्ञान। लौकिक ज्ञान धयागु भौतिक कमय् यायेगु ज्ञान का। संक्षिप्तं धाःसा कमय् यायेगु ज्ञान धाइ। भौतिक कथं कमय् यायेगु ज्ञान, छिकपिनि परिवार सुख यायेगु ज्ञान धयागु ज्ञान का। आत्मज्ञान धयागु मनयात भचा शान्ति यायेगु ज्ञान का। मनयात सुख दइगु ज्ञान का। मनयात सन्तोष दइगु ज्ञान का। थ्व आध्यात्मिक ज्ञान का। ला न्ह्यागु हे पुजा छकः जक याःसां नं, न्ह्यागु हे पुजा याःसां नं मनय् छु जुइ, छु दइ? आनन्द दइ का। चाहे द्यः पुजा यायेमा, चाहे भगवान बुद्धयात पुजा यायेमा। भगवान बुद्ध पुजा यायेबलय् भचा यक्व दइ। वसपोल द्यःस्यां च्वय्‌लाःम्ह जुया। तर न्ह्यागु हे धर्मय् वनाः छिकपिं पुजा याःगु, उकिं आध्यात्मिक कथं छिकपिनिगु मनय् शान्ति दइगु जुयाः निंतिं व आध्यात्मिक ज्ञान छिकपिन्सं काये फइ का। तर आध्यात्मिक ज्ञानं जक झीपिं दुःखं मुक्त जुइ फइ मखु। आध्यात्मिक ज्ञानं जक धात्थें मुक्ति जीवनय् प्राप्त जुइ मखु। आत्मा गुकी लोकोत्तर ज्ञान हे माः, गुकी झीत दुःख हे मयल, संसार दुःख हे मयल, जि तरे जुइ मयल, याकनं जन्म धयागु हे मयल। गुलि जक संसारय् दुःख जुयाः जन्म जुयाच्वनेगु, जि तरे जुइ माल, तरे जुइ माल धाइ नि झी। दुःखं मुक्त जुइ माल, दुःखं मुक्त जुइ माल धाःसा गुकी आध्यात्मिक ज्ञान, लौकिक ज्ञानं दुःखं मुक्त जुइ मखु का छिकपिं धात्थें। ला, छाय् न्ह्याबलें जन्म जुयाच्वनी तिनि छिकपिं। भगवान बुद्ध चाहे लौकिक या झी आध्यात्मिक ज्ञान वृद्धि याःम्ह जुइमा, व संसारय् जन्म जुइ, मरण जुइ, ला, रोग जुइ, यःपिं नाप बाइ, मयःपिं नाप च्वने थ्यू इत्यादि इत्यादि यक्व यक्व दुःख खनेदइ जक बुले जुजु, बुले जुयाच्वनु जीवन कथं। थ्व निगू कथं ज्ञान दःसा। तर लोकोत्तर ज्ञानं छु याइ धाःबलय् झीगु जन्म मरणयात कम यानावनीगु उपासक उपासिकापिं। हला, लोकोत्तर ज्ञान जन्म मरण कम यायेगु धर्म खः भगवान बुद्धया धर्म। हला, उकिं भगवान बुद्धया धर्मय् लगे मजुइकं न सोतापत्ति ज्ञान प्राप्त याये फइ, न सकृदागामी ज्ञान प्राप्त याये फइ, न अनागामी ज्ञान प्राप्त याये फइ, न अर्हत ज्ञान, निर्वाण ज्ञान प्राप्त याये फइ। धाःबलय् झी मनू जुयाः भगवान बुद्धया शरणय् वनाः वसपोलया धर्मयात सीके सीके फुगु भाग्यमानी खः। तसकं हे भाग्यमानी। तसकं हे भाग्यमानी। छु भगवान बुद्धया धर्मय् च्वनाः, धर्मया ज्ञान कयाः, व न्वसां नं जीवनय् छ्यले फु हे छु, झीपिं नं थ्व स्वंगू नं झीगु जीवनय् प्राप्त याये फइच्वनीगु का। ज्ञान, लौकिक, आध्यात्मिक व लोकोत्तर ज्ञानया लँपुइ वनाच्वंपिं झीपिं। धाःबलय् बहुश्रुत, धात्थें बहुश्रुत मंगल, उन्नति, मंगल जुइ धाःगु जुयावनी लँपु धयागु हे छु ले धाःबलय्, सय्‌केगु सीकेगु ज्ञान धयागु हे छु ले धाःबलय् भगवान बुद्धं धयाबिज्याः थें तुं हे थ्व स्वंगू ज्ञानयात झीपिं ज्ञानया लागि थ्व सय्‌का सीका च्वनेगु हे तःधं धकाः धयाबिज्याःगु का। थ्व ज्ञान दु व मदुगुलिं पाइ का, मनूत पाइ। उके सम्बन्धी कयाः छत्वाःचा बाखं कने का, बाखं कने कि लुमनी का छिकपिन्त, बाखं न्यने यः नि ला। बाखं कने कि धात्थें लुमनी, छाय् थ्व ज्ञान दय्‌केमाः धकाः लुमना वइ ज्या निंतिं, संक्षिप्त जूसां थ्व ताःहाकः बाखं, तर संक्षिप्त जूसां कनेगु मनय् तया। थ्व बाखं चाहिँ देव धर्म जातक खः। देव धर्म जातक धयागु भगवान बुद्धया जीवनय् सम्बन्धित पूर्व जन्मया खँ खः। छथाय् दुने ब्रह्मदत्त जुजुया पालय् घटना थ्व। ब्रह्मदत्त जुजुया पालय् व ब्रह्मदत्त जुजुया निम्ह महारानी दु, तःधिकःम्ह महारानी, चिधिकःम्ह महारानी, दकलय् तःधिकःम्ह महारानी दु। व महारानीयात दकलय् न्हापां महिषास धयाम्ह छम्ह पुत्र जन्म जुल। नां लुमंकादिसँ, महिषास धयाम्ह काय् जन्म जुल। व काय् जन्म जुयाः भचा दये धुंकाः हानं मेम्ह छम्ह पुत्र जन्म जुल। तःधिकःम्ह महारानीयात, वया नां खः चन्द्रकुमार। तःधिकःम्हय्‌सिया नां महिषास कुमार। अनं लिपा जन्म जूम्हय्‌सिया नां चन्द्रकुमार। धाःबलय् निम्ह काय् तःधिकःम्ह महारानी जन्म बियाः चाहिँ मदयावन। तःधिकःम्ह महारानी मन्त का। निम्ह काय् दत, निम्ह काय् दये धुंकाः मदयावन। अनं जुजुया मनय् वन, हानं मेम्ह छम्ह ब्याहा याये माली धकाः हानं चिधिकःम्ह महारानी छम्ह ब्याहा यात। चिधिकःम्ह महारानी ब्याहा यात, वयापाखें चाहिँ, चिधिकःम्ह महारानीपाखें चाहिँ सूर्यकुमार धयाम्ह काय् छम्ह जन्म जुल का। सूर्यकुमार। आः काय् गुम्ह दु जुजुया? स्वम्ह काय् दु। तःधिकःम्ह महारानीपाखें निम्ह, छम्ह महिषास कुमार, चन्द्रकुमार व चिधिकःम्ह महारानीपाखें सूर्यकुमार धयाम्ह काय् जन्म जुल का। उकिं चिधिकःम्ह महारानीत तःधिकःम्ह जहान मदये धुंकाः चिधिकःम्ह महारानी तसकं यः का जुजुया। यः जुयाः चाहिँ सूर्यकुमार जन्म जूबलय् थः चिधिकःम्ह महारानीत छु धाल, छं छु फ्वनाः व ब्यु, वरदान ब्यु धकाः धाल। सूर्यकुमार जन्म जूबलय् छं छु फ्वन, छंगु इच्छां छु फ्वन, व जिं छन्त वरदान ब्यु जुल धकाः धाःबलय् थ्व चिधिकःम्ह महारानी चलाख, तसकं चलाख। चलाख जूगु जुयाः महाराज, जिं थौं आः फ्वने मखु, जिं मालीबलय् फ्वने का धकाः धाल। आः फ्वँ धाल। तर थ्व चिधिकःम्ह महारानी छु धाल, आः फ्वने मखु, जिं मालीबलय् फ्वने, छपिन्त छंगु, छपिनिगु वरदान जिं लुमंका तये, व वरदान जिं मालीबलय् फ्वने धाःबलय् ज्यू का, छं मालीबलय् फ्वँ धकाः धाल। अनं लिपा आः स्वम्ह तःधिकः जुयावल का। थःम्हं बासा नं थुयावल, ल्याय्म्ह जुयावल, महिषास कुमार नं ल्याय्म्ह जुल, दकलय् जेठम्ह, माइलाम्ह धाइम्ह ला चन्द्रकुमार, व नं तःधिकः जुल, अनं चिधिकःम्ह धाइम्ह सूर्यकुमार, व नं तःधिकः जुल। तःधिकः जुयावये धुंकाः व महारानी, चिधिकःम्ह महारानी सूर्यकुमारया मांम्हेसिनं, महारानी छु धाल, भो महाराज, छपिसं व सूर्यकुमार जन्म जूबलय् वरदान छु फ्वन व हे बी धकाः धयादिल। जिं उबलय् मफ्वना। जिं फ्वनेगु समय त्यल धायेवं फ्वने धकाः धयागु जुयाः आः थ्व ठिक्क समय जुल धाल। फ्वनेगु ठिक्क समय जुल धकाः धाःबलय् आः छु फ्वनेत सनावल धाःबलय् स्व, जिमि सूर्यकुमार तःधिकः जुल। व तःधिकः जूगु जुयाः छपिसं लिपा जुजु जुइम्ह व जुइमाःनि। राज्याभिषेक जुजु, छपिसं लिपा जुजु जुइम्ह धइम्ह सूर्यकुमार धकाः फ्वन। थ्व का वरदान। जिमि काय्‌यात राजा यायेमाः, मेपिं काय्‌पिन्त राजा याये मज्यू धकाः छगू स्वार्थी खः थ्व। स्वार्थी भावनां फ्वंगु अवस्थाय् तसकं हे मन द्वमन जुल। उइत ला मधाः, मन द्वमन जुल। जिं छन्त कन्हय् धाये का, जिं छकः कल्पना बिचाः याये धकाः बिचाः याये धुंकाः कन्हय् आः छु जुल महाराज? जिं फ्वनागु वरदान निश्चित जुल मखु ला? 100% पक्का जुल मखु ला धकाः धाःबलय् 100% पक्का ला मखु। छिमि काय्‌सिया नं जेठापिं काय् जि महिषास कुमार दु। अनं लिपा वयां ल्यूम्ह चन्द्रकुमार दु, छिमि काय् धइम्ह कान्छाम्ह खः। ला, छिमि काय्‌सिया नं सःस्यूम्ह, बुद्धिमानम्ह काय् धइम्ह चन्द्रकुमार खः। अनं लिपा इपिं निम्हसिया नं सःस्यूम्ह, स्यूम्ह, थूम्ह, जुजु यायेत लायकम्ह धइम्ह ला तःधिकःम्ह काय् महिषास कुमार खः। उकिं इपिं निम्ह काय् दय्‌कं जिं छिमि काय्‌यात काचाक्क जिं छिमि काय्‌यात राज्याभिषेक जुजु यायेगु कबुल जिं याये फइ मखु, बरु मेगु न्ह्यागुसां फ्वँ धकाः धाःबलय् माने मजू। वरदान छु जिं फ्वनागु व हे बीमाः, व हे बीमाः धकाः जबरजस्ती यात। अय्‌सां नं जुजुं वं धाःथें वरदान बी हे मजू, जुजु बीगुपति वरदान मयाः। अनं लिपा निम्ह काय्‌यात महारानी मसीक, निम्ह काय्‌यात महारानी मसीक सःताः धाल, महिषास, चन्द्रकुमार, जिं ला सूर्यकुमारया मां, सूर्यकुमार जन्म जूबलय् वरदान फ्वँ धया, उबलय् वरदान मफ्वं। आः सूर्यकुमार ल्याय्म्ह जुयावःबलय् थज्याःगु वरदान फ्वन। उकिं व वरदान ब्यु, छिपिं अज्याःगु बांबांलाःपिं काय् दु, बुद्धिमानपिं काय् दु, सःस्यूपिं काय्‌पिं छिपिं निम्हं खः। उकिं विशेष महिषासयात थ्व राज्य बीमाःगु खः, तःधिकःम्ह काय् जुया निंतिं सःस्यूम्ह नं व हे खः। तर थन भचा ज्या मछिनाच्वन। उकिं ज्या मछिंगु कारणं यानाः छगू जि यःगु ला मखु। अय्‌सां नं छिमिगु ज्यानया लागि छिपिं थ्व देशं पिहां वने माली थें च्वं धाल। ला, छाय्‌धाःसा न्ह्याथे यानाः जूसां नं व महारानी, जि चिधिकःम्ह महारानीपाखें छिमिगु जीवनय् खतरा दु, खतरा दु। उकिं थ्व छिपिं छकः पिहां हुँ, छुं वर्ष लिपा ला जि हे मरे धुंकाः जूसां नं छुं सनसुन छुं जुइ धुंकाः जक थन वयाः छिपिं जुजु जू वा, राज्य चले याः वा धकाः थ्व जिगु ला खँ खः। छिमिगु जीवनया लागि थ्व धयाच्वना। छिपिं गन वने न्ह्याः अन हे हुँ धकाः इमिगु ज्यानया लागि इमित थ्व धाःगु जुइच्वन। आः थ्व खँ न्यनाच्वंम्ह धइम्ह सु ले धाःबलय् चिधिकःम्ह काय् सूर्यकुमारं थ्व खँ नं ताल, मांम्हेसिनं ताःगु मखु थ्व। सूर्यकुमारं ताय्‌साथं इपिं पिहां वंगु अवस्थाय्, पिने वने धकाः चान्हय् पिहां वंगु अवस्थाय् सूर्यकुमार नं ल्यूल्यू हे वल। ए, छ वये मते, छिमि मांनं, जिमि बाःनं छन्त वने मते धाःगु नं मखु, छिमि मांनं खँ छन्त छ्वइ नं मखु, छ वये मते, वये मते धकाः महिषास तःधिकःम्हसिनं धाःगु खः, चन्द्रकुमारं धाःगु खः। तर मखु, गन हे दाजुपिं जक वनेगु अवस्थाय् जि जक थन गन च्वनाछ्वये फइ धकाः सूर्यकुमारं नं वये मते, वये मते धयाः ल्यूल्यू हे वन। धाःबलय् स्वम्हं हे दरबार त्वःताः पिहां वन, इपिं छगू जंगलय् थ्यन। छगू जंगलय् थ्यन, आः जंगलय् दुहां वन। धाःबलय् छगू वनवास धकाः धायेमाल थ्व। राजकुमारपिं स्वम्हं वनवास जुइच्वन। त्यानुयाः आः जंगलय् बिचय् थ्यने धुंकल। त्यानुयाः आः सकलें फ्यतुत। तःधिकःम्ह महिषासं सूर्यकुमारयात छगू ओदर याःगु जुयाच्वन, धाःगु जुयाच्वन। महिषासं, ए सूर्यकुमार, दकलय् चिधिकःम्ह छ खः, कान्छाम्हेसिनं कान्छाया कथं हे छं थकालिपिन्त ग्वाहालि यायेमाः। उकिं झी सकसियां नं लः त्वने पित्याये धुंकल, छं नं लः त्वने पित्याये धुंकल। उकिं लः त्वनेया लागि थन गनं नं पुखू दये फु। उ पुखुलिइ वनाः छं लः कयाः हिँ जिमित धकाः धाःबलय् सूर्य, ज्यू, जिं लः कयाये धकाः व जंगलय् गन पुखू दइ, लः दइ, मत्तु मलाः, लः कायेत वंबलय् छगू पुखू दइच्वन। व पुखू खनेसाथं व पुखूया बारे छुं नं लः हिँ धाःगु जक मनय् तल, लः त्वनेगु जक मनय् तल। काचाकिसें ला लः तयेगु पति छुं नं दय्‌कल हल। ला छुं नं सिमा कचाया छुं जुल पातया कथं लः तयेगु थल नं दय्‌काः अनं लिपा लः काये धकाः व पुखुलिइ क्वहां वंगु अवस्थाय् व पुखू धयागु पति छगू राक्षसया बास जुइच्वंगु पुखू जुइच्वन। कुबेरं राक्षसयात बियातःगु पुखू जुइच्वन। ला व पुखुलिइ सुं नं क्वहां वल धाःसा व जिम्मेवारी व छन्त जुइ। पुखुलिं च्वय् च्वंपिं छं नये दइ मखु। पुखुलिइ वल लः त्वने धकाः वल धाःसा छं नये दइ धकाः धाःगु अवस्थाय् व हे राक्षस वयाः, ए, जि नये मखं, यक्व हे दये धुंकल, छं लः काः वल, छ आः छंगु जीवन, आः छ लः थन पुखुलिं च्वय् वनेगु छंगु अधिकार मन्त, जिं छन्त ज्वने धुन। तर ज्वने न्ह्यः जितः धयातःगु कथं छगू धर्म न्यँ धकाः धयातःगु खः। व धर्म स्यूसा त्वःते, मस्यूसा नःसां ज्यू धयातःगु जुयानिंतिं जिं छंके छगू प्रश्न याये धकाः सूर्यकुमारके प्रश्न यात। छु प्रश्न यात धाःबलय्, छु प्रश्न यात धाःबलय् देव धर्म धयागु स्यू ला धकाः न्यन। देव धर्म धयागु छु? छगू न्यनातयागु दु ला, स्यू ला? देव धर्म बारे सय्कातयागु दु ला धकाः धाःबलय् देव धर्म नं मस्यू ला धकाः सूर्यकुमारं फुइँ यानाः धाल, धाल, अय्सा धा धकाः धाःबलय् देव धर्म धयागु चन्द्र सूर्य खः धाल। देव धर्म धयागु चन्द्र सूर्य खः धाल। छं देव धर्म मस्यू, चन्द्र सूर्य नं देव धर्म जुइ ला? चन्द्र सूर्य धयागु देव धर्म मखु। उकिं छं देव धर्म मस्यू जुयानिंतिं छ जिगु अधिकार जुल धकाः वइत मनसे आः कुनातःगु जुयाच्वन। 1 घण्टा जालां मवः, 2 घण्टा जालां मवः, 3 घण्टा जालां नं मवः। अनंलि महिषासं ग्व, वंम्ह सूर्य किजा मवल। छु जुयाच्वन थें, छुं आपत विपत जक जुल ला? उकिं छ छकः स्वया वा हुँ, हुँ धकाः चन्द्रकुमार मेम्ह माइलाम्ह किजायात छ्वःबलय् माइलाम्ह किजा नं थः किजा व ल्वहंकथं सुइँ सुइँ वनाः स्वःबलय् किजा मरु अन, फुक्कं जक खन। चिधं फुक्कं जक खन, तर किजा मरु, स्वत्व अन स्वल, अन स्वल मरु। आः न्ह्याथे जूसां नं किजा ला मरु, किजा मरु नं खबर बी माल। अन लः नं पिपास जुयाच्वंगु दु धाइया, लः नं ज्वनावने माल धकाः वं नं लः कायेगु हिसाबं, थः नं लः त्वनेगु हिसाबं बिस्तारं पुखुलिइ क्वहां वन। क्वहां वने हिसाबं वया राक्षस प्रकट जुयावल। ए, हानं छम्ह वल का। थौं यक्व हे नये दइगु दत। जिं नयां नये फइ मखुत धकाः राक्षसं ज्वन इत नं। सुइत ज्वन वा? चन्द्रकुमारयात ज्वन जुल। चन्द्रकुमारयात ज्वने धुंकाः ज्वने साथं जितः कबुल यानातःगु दु, देव धर्म धयागु सुनां स्यू, इत त्वःतेमाः धयागु दु। जिं छंके नं छगू प्रश्न न्यने। छं देव धर्म धयागु स्यू ला धाःबलय् वं नं स्यू थें फुइँ यानाः धाल, धाल। चन्द्रमा, जिं नं स्यू देव धर्म धकाः धाःबलय्, अय्सा छु ले धकाः धाःबलय् देव धर्म धयागु खुगू दिशा का, पूर्व दिशा, पश्चिम दिशा, उत्तर दिशा, दक्षिण दिशा धकाः व दिशाया बारे ला थुकथं धाःबलय् छं नं मस्यू का। न्हाचः मेसिनं नं मस्यू, देव धर्मया बारे छं नं मस्यू, उकिं निम्हं हे जिगु अधिकार जुल धकाः निम्हय्सित नं कुन। धाःबलय् उखे महिषा लः पित्याकाच्वंम्ह। ग्व, वंम्ह मेम्ह किजा नं मवः, सूर्यकुमार नं मवः, चन्द्रकुमार नं मवः, तःधंगु हे आपत्ति जुयाच्वन थें च्वं। तःधंगु हे आपत्ति जुयाच्वन थें च्वं धकाः किजापिन्थाय् वनाः स्वःगु, व किजापिं गन गन वं लँ पलाः स्वस्वं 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 वंबलय् व पुखू छगू खन। पुखुलिइ स्वल, ए, पलाय् ख्वाः क्वहां वनाच्वंगु जक खने दत। थाहां वना, थाहां वःगु पलाय् ख्वाः खने मरु। थ्व महिषास धइपति सःस्यूम्ह, सय्का सीकातःम्ह, बुद्धिमानीम्ह, बिचाः गाःम्हपति थें स्वल, ए, पलाय् ख्वाः निगू नं क्वहां वनाच्वंगु खने दु। किजु निम्हय्सिगु पलाय् ख्वाः नं क्वहां वनाच्वंगु जक खने दु पुखुलिइ। थाहां वःगु पलाय् ख्वाः नं दयेमाल नि। मरु। निगू पलाय् ख्वाः क्वहां वनाच्वंगु दु, थाहां वनाच्वंगु दु। दुबलय्, ए, थन छुं नं अमनुष्यतय् बास दु थें धकाः झ्वात्त लुमन। अमनुष्य बास दु थ्व थासय्। थ्व पुखुलिइ अमनुष्य बास दु। उकिं थ्व सु जुइ थ्व? जिं थ्व क्वहां वने मज्यू। थ्व पुखुलिइ क्वहां वने मज्यू। जिं थ्व परीक्षा यायेमाः धकाः सःस्यूम्ह थ्व महिषास राजकुमारं थ्व सु जुइ थ्व धकाः ठ्याक्क स्वयाच्वन क्वहां मवंसे। पलाय् ख्वाः स्वयाच्वन, सुं वइ ला धकाः स्वयाच्वन। अनंलिपा राक्षसया तसकं हे अलमल जुल। ए, न्हाचः निम्ह सुतु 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 क्वहां वयाः लः त्वं वल। थ्व धाःसा सु जक स्वयाच्वन, क्वहां नं मवः। थुइत नं फसय् यायेमाः, क्वहां ला वइ मखुत हो थ्व। थ्व क्वहां वइ मखुत। क्वहां मवय्क नये दइ मखुत जि, काय् ज्वने दइ मखुत। थुइत फसय् यायेमाः, अय्सां नं फसय् यायेमाः, न्ह्याथें नं फसय् यायेमाः थुइत नं धकाः छगू मेगु भेष, छम्ह बुराया, मनुष्यया बुराया भेष कयाः, राक्षस भेष मखु, बुराया भेष कयाः चिजक वल, ए बौचा धकाः धाल। छं तसकं हे त्यानुक वंम्ह थें च्वं, बांलाक खँ ल्हाः। तसकं हे त्यानुक वंम्ह थें च्वं। लः दुने पिताम्ह थें च्वं। कि छ पुखू अथे स्वयाच्वने वल छ। अपाय्‌धं पुखू दु, अय् यचुसं लः दु, लः त्वं बांलाक। पुखुलिइ वनाः म्वःल्हु, आनन्द का। थज्याःगु पुखू दय्‌कं सुम्क च्वयाच्वंगु का। मेपिं गुलि गुलि वयाः पुखुलिइ लः त्वनी, म्वःल्हुइ, गज्याःगु आनन्द का थासय्। छ थथे स्वयाच्वने वल धकाः धाःगु जुयाच्वन बुराया भेषं। मनय् वन। थज्याःगु जंगलय्, थज्याःगु जंगलय् थथे बुराबुरीत ला दइ हे मखु थ्व। थ्व अवश्य नं थ्व अमनुष्यं बुरा जुयावःगु जुइ थ्व। बिचाः काःम्ह दइ थ्व का, सःस्यूम्ह दइ थ्व का। हला? अमनुष्य भेष कयावःगु जुइ थ्व। ए, मनय् वन, तप्यंक न्यन, जिमि किजा निम्ह ग्व? सूर्यकुमार ग्व, चन्द्रकुमार ग्व? छं कायेगु खः ला कि मखु? जितः ला शंका जुइ धुंकल। थ्व जंगलय् नं छं नं जितः फसय् यायेत चाहिँ च्वं। जि ला शंका जुल छन्त धकाः महिषासुकं धाल। आः ला फसय् जुइ जुल, आः राक्षस हे खः थ्व। अलमल जुयाः खः धकाः प्रकट जुल का। जि राक्षस। स्व, जि हे का, छिमि किजायात यइपुपिं। जि हे का, का, आः छं छु याये धुंकल? आः छ याउँक वनाः लः त्वःवने हो कि च्वने कि ज्वने मज्यू? अथे जुयाच्वन, पुखुलिइ वनाः लः त्वंपिं जक ज्वने ज्यू, यो अधिकार। उकिं वं ख्याये थें यानाः लः त्वनाः सुंक लः त्वनाः लिहां वने हो कि छु याये धाःबलय् लः ला त्वने हे मखु। जिमि किजा नि हिँ, सुतुक्क हिँ, अले छु यायेमाः याये धकाः महिषासुकं धाल। किजापिं निम्हं हिँ धाल। किजापिं बी फइ मखु। छाय् बी फइ मखु धाःबलय् छगू कबुल दु। छिमि किजापिन्त नं अथे हे छु याये माल? छु प्रश्न दु धकाः धाःबलय् देव धर्म स्यू ला धकाः न्यन। छं नं देव धर्म स्यू कि मस्यू? देव धर्म मस्यू धाःसा ज्वनेमाः जिं। न्ह्याथें यानाः ज्वनेमाः। थ्व प्रश्न यात। धाःबलय् ए, देव धर्म धइगु नं मस्यू ला जिं। छिमि किजापिन्सं ला मस्यू नि। उकिं मस्यू तिनि, जिं कुना तये नं मते, जिगु अधिकार हे जुइ धुंकल, छं न्ह्यागुसां काये फइ मखुत, आः काये फइ मखुत। छुं ज्या देव धर्म छं धाल धाःसा व देव धर्म कथं छिमि किजापिं त्वःते दइ का, छम्ह त्वःते फइ का, थौं छम्ह। सिरिफ छम्ह त्वःते फइ का छं धाल धाःसा। मेम्ह ला जिगु हे अधिकार दइ धकाः धाःसा देव धर्म स्यूसा कँ, कँ, कँ। जिं स्वयेबलय् छं सी मखु। धाःबलय् छं देव धर्म छु का, बांलाक न्यँ फय्तु, राक्षस फय्तु धकाः फय्तु का। देव धर्म धइगु हे ला थ्व भगवान बुद्धपिन्सं कना बिज्याःगु लज्जा भय। मनूतय्के धर्म याइपिन्के लज्जा भय मन्त धाःसा व अधर्म याइ, लज्जा भय दत धाःसा व धर्म याइ। लज्जा भय कारणं यानाः भिंगु भिंगु कुशलया ज्या याइ, लज्जा भय मन्त धाःसा अधर्म अपुण्य पापी ज्या याइ। थ्व का संक्षिप्तं देव धर्म धइगु। उकिं लज्जा भय दुपिं हे देव जुइ, लज्जा भय मदुपिं देव जुइ फइ मखु, राक्षस जुइ धकाः कंबलय् तसकं हे खुसि जुल राक्षस। ओहो, आः तक सुं हे थ्व पुखुलिइ वःपिन्सं, थ्व पुखुलिइ लः त्वने धकाः वःपिन्सं जिगु अधिकारय् जक लात, जिं उमित नयाछ्वया। लास्टय् वःपिं निम्हय्सिनं नं थ्व देव धर्म धाये मफु। व अधिकार जितः हे दये धुंकल। तर थ्वं गुलि मग्याः, देव धर्म नं स्यू। उकिं तसकं हे राक्षस खुसि जुयाः का, छम्ह ला छिमि किजा लित बियो जुल का, गुम्ह किजा बियो धकाः धाःबलय् महिषास कुमारं धाल कि जितः चिधंम्ह किजा हिँ धाल। चिधंम्ह किजा हिँ धाल, सूर्य कुमार हिँ धकाः धाल महिषास। सूर्य कुमार हिँ धाःबलय्, ए, छ कन जक सःम्ह का, थकालि क्वकालि मान्यता व्यवहार मदु का छंके धकाः धाल। चिधंम्ह किजा हिँ धाःबलय् राक्षसं हानं धाल, छ कने जक सः का, धाये जक सः का, सः जक स्यू का, छंगु व्यवहार ठीक मदु। छाय् धाःबलय् थकालिम्ह दय्कं क्वकालिम्ह हिँ धाल नि छं। थकालिम्हयात सम्मान याये मसः छ। छाय् धाःबलय् थुके कारण दु। बिना कारण जिं सूर्य कुमारयात, चिधंम्ह किजायात मां धयागु मदु, जिं गौरव मदयाः, तःधंम्ह किजायात मय्याः थ्व धयागु मखु। छु ले कारण धाःबलय् जि जंगलय् वयेमाःगु, जिपिं थ्व जंगलय् वयेमाःगु कारण नं थ्व हे सूर्य कुमारया कारण। जिपिं ल्यूल्यू वल। जि जुजु जुइ, जि ब्रह्मदत्त ला राज्यय्, थ्व देशय् जुजुया राज, जुजुया काय्‌पिं जिपिं स्वम्ह। थ्व हे थ्व चिधंम्ह काय्‌नं यानाः ला सूर्य कुमारं यानाः जिपिं थन जंगलय् तक वयाच्वनेमाः। छुं ज्या व सूर्य कुमारयात जिं मफ्वन, जिं तःधंम्ह किजायात जक यंकल धाःसा जिमि बाःनं जितः छु धाइ? अनं लिपा जनता, समाजय् जितः छु धाइ? निन्दा चर्चा जितः मयाइ ला? तःधंम्ह थः जुजु जुइमाल हला, व थः मां मखुम्हय्‌सिया ला, किजायात त्वःताः वांछ्वया वल धकाः छु दइ जितः? निन्दा मयाइ ला? उकिं जि सम्मान रूपं निन्दा चर्चां बचय् जुइत नं ला, जिं दकलय् न्हापां व सूर्य कुमारयात जिं फ्वनागु खः। व हे कारणं यानाः फ्वनागु धाःबलय् झन् खुसी, ओहो, छ सःस्यूम्ह नं खः, अनं लिपा छंगु व्यवहार नं ठीक नं, छंगु बानी नं ठीक नं, व्यवहार नं बांलाः, जि तसकं हे झन हे लय्तात। थ्व प्रश्नयात नं छं उत्तर बिल धकाः नं निम्हं यंकी। चन्द्र कुमार नं यंकी, सूर्य कुमार नं यंकी धकाः निम्हं त्वःता छ्वत। धयागु छु ले धाःबलय् बाखं यक्व ताः। तर महिषासुर कुमार धइम्ह पति झी भगवान बुद्ध हे खः। वसपोल बोधिसत्वया जन्मया छगू खँ। राजकुमार जुयाः जन्म जूबलय् वसपोल बहुश्रुत जूगु कारणं यानाः, यक्व सःस्यूगु कारणं यानाः, गज्याःगु कथं, गज्याःगु तरिकां खँ ल्हायेमाः धकाः सःस्यूगु, बुद्धि ज्ञान दु, सःस्यूगु बुद्धि प्रज्ञा ज्ञान दय्कातःगु, सःस्यूगु का, निम्ह किजापिं सःस्यूपिं मखु, उलि ज्ञान बुद्धि मगाः नि। निम्ह त्वने बुद्धि मगाःगु कारणं यानाः फसय् जूपिं खः नि निम्ह। ला, गुलि सीके बहःगु खः व सःस्यूगु ज्ञान मगाःगु जुया निंतिं निम्ह फसय् जुल नि। तर थ्व बोधिसत्व राजकुमार महिषासुर खः। उकिं सःस्यूम्ह, बहुश्रुत ज्ञान दुम्ह, बुद्धि गाःम्ह जुया निंतिं वं छकलं क्वहां नं मवंनि। वं बिचाः यात नि, क्वहां वंगु पलय् जक दु, थाहां वंगु पलय् मदु। खः ला, बुद्धि धइ थ्व का। ला? ए, उपिं नं क्वहां वनाच्वन, जि क्वहां वनाच्वँ धाइ नि बुद्धिमन्त धाये, ज्ञानमन्त धाये। अले थः नं फसय् जुइ। उकिं थ्व ज्ञान दुपिं, सःस्यूपिं, बहुश्रुत खः थ्व महिषासुर राजकुमार। उकिं धयातःगु खः ला, गुलि शत्रु स्वयाः नं, सु कि मित्र स्वयाः नं शत्रु जू धयातःगु दु का। गुलें गुलें मित्र स्वयाः नं धाःगु पासा गुलिं मित्र स्वयाः नं शत्रु पासा जुयाच्वनी। छु धाः? गुलिं मित्र, मूर्खम्ह मित्र धाःगु का, मूर्खम्ह पासा स्वयाः नं बुद्धिमान शत्रु भिं। खः थें च्वं कि मखु थें च्वं? उपासक उपासिका, शत्रु हं, शत्रु, तर बुद्धिमान शत्रु। पासा, व मूर्खम्ह पासा। मूर्खम्ह पासां ज्यान काये, तर बुद्धिमान शत्रुं ज्यान बचय् याये। खः। छुं ज्या फसय् जुल धाःसा, व फसय् जुइसातं बुद्धिमानम्ह शत्रु जुल धाःसा, व बुद्धिमान शत्रुं व फसय् जुयाच्वंम्ह अमित्र जूसां नं व बुद्धिमान जूगु कारणं यानाः वं बचय् याइ, उपासक उपासिका। तर मूर्खम्ह पासा खः, थः लिक्क दःसां नं व मूर्ख, बुद्धि मगाः, ज्ञान मगाः, सःस्यू मगाः जुल धायेवं वं ज्यान काइ, छाय् धाःबलय् वइत गुकथं बचय् याये धइगु मस्यू। खः। लिक्क हे दु। व पासा फसय् जुइ धुंकल। वं तरिका मसः, मस्यू। छु जुइ? अन ज्यान काइ। ज्यान बचय् जुइ। तर व हे थासय् मूर्खम्ह व तं स्वयाच्वंगु दु अन शत्रु, तर बुद्धिमानम्ह, ए, वइत थथे यानाः बचय् यायेमाः धकाः वं बचय् याइ। थ्व धाःगु। उकिं सःस्यू धयागु तसकं सय्‌के सीके माः धाःगु ज्ञान, बहुश्रुत ज्ञान धाःगु हे भगवान बुद्धं छु धयाबिज्याःगु? मंगल जुइगु ज्ञान धाःगु का, जीवनय् भिनिगु ज्ञान धाःगु का। ला, झीपिं मसः मस्यू धाय्‌का च्वने म्वालेमा धाःगु का। न्ह्यागु जूसां नं सय्‌के माः, सय्‌के फय्‌के माः, सय्‌के फय्‌के माः, सीके फय्‌के माः धकाः मनय् तयाः गथे यानाः सय्‌केगु धकाः मेहनत याये माल धाःगु का। थ्व हे भगवान बुद्धं मंगलया कारण खः धकाः भगवान बुद्धं बहुश्रुत ज्ञान बारे धयाबिज्यात। बाखं थन हे क्वचाय्‌काच्वना। सकसियां साधु। का उपासक उपासिकापिं,